प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. बरे सगळ्यांच्या मरणाची सुरुवात आम्ही करूया. बघेवन कुर्चीचे कुरवेनीवर आमका आमचे देवा आमच्या अंधस्मरणातले बाप्पाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नवे आमेन. आमेन. सर्गशरणीय उल्हास पाव हालेलुया. कित्याक जाता तो वंक वसली हालेलुया. तो आपणे सांगितल्या बरी पुनर्जीवन झाला. हालेलुया. आम्हा सध्या बोलले की माग हालेलुया. संतोषाने उल्हास पाहून कार्य मरिये हालेलुया. त्याग समीक पुनर्जीवन झाला. हालेलुया. प्रार्थना ये देवा तुझ्या पुता आमच्या सिमियांची जोखमीच्या पुनर्जीवनपणावर बी संसार संतोष पाहून तुम्ही दया केली. अच्छा माये अंकार मरिये मरिपात ससनाच्या जिनियस संत संताला भाषेकर म्हणा मी मागता क्रिस्तात आमच्या सोना मरिपात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बाप आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक देवा ससना सविशेष आणि निरंतर प्रकाश समाधान सत्मंता देवा सर्ववेदार ससनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी कशी सरकार जाता तशी संसारान जाव. नमान बरी कृपेन बरले समी तुझे सांगता श्री आंबेतून सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कशी चेंजेस नमान बरी कृपेन बरले समी तुझे सांगता श्री आंबेतून सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कशी चेंजेस नमान बरी कृपेन बरले समी तुझे सांगता श्री आंबेतून सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कशी चेंजेस महिमा बापा आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक घडीभर दोळे आमच्या दंपिया पुनर्जीवन सल्ल्या सोम्याच्या पिंतूर आमच्या दोळ्या मुखार आम्ही हाडया. जिजू सांगता मार्काच्या 16व्या अध्याय 9व्या वळी आयतारा सकाळी भोव फांत्यार जिवांत उठलेलो जिजू पयले मोरी मगदलेनाक दिश्टीक पडलो. तिचे तावन 7 देवसार ताणे दवंडायल्ले. तिने वसून ती खबर जिजूच्या सांगात्यांक सांगली तवळ ते खंतीन रुदान कर नसले. आज आम्ही त्याच शिसाच्या जाग्यार आम्ही असाव. आज आम्ही पस्काच्या पहिल्या सणवाराच्या दिसा आम्ही ह्या सकाळी पुढे ह्या मॉर्निंग मन्ना मागण्यात आम्ही सांगता मिळल्या आणि आम्ही कंतीन मिळल्या बरी आम्ही असाव. पुनर्जीवन सल्ल जिजू आमच्या सांगताच आसता पूण आम्ही ते पाथये नाव आम्ही कंतीन आमच्या जिवितांत कितें घडोवन आसा कितें जावन आसा मुखार कितें जातलें म्हणल्यार आनी की कंत काडून रुदान करून आम्ही आज सकाळी पुढे आम्ही उठल्या जावंक पुरो. ह्या सकाळी पुढे ह्या मॉर्निंग मन्नाक आम्ही बसल्या जावंक पुरो. पण आज जिजू आमकां सांगता हांव तो पुनर्जीवन जाल्लो जिजू हांव तुमकां सडवण दिवं हांव तुमकां सुटका दिवं तुमच्या मुखार आसा म्हूण आमकां सांगता. तर आमी पातये येवया. जिजू आज आमच्या सांगता आसा आमच्या हर एका गरजांक तो आज पावता. देवाचे उतर आमकां म्हणटा आज
कीर्तन 118 वर्ड 24 सर्वेस्परान घडलेलो हो दीस जावन आसा आनी संतोषान आनी आनंदान तो आमी संभ्रमुया म्हणून कित्याक देवूच सर्वेस्परूच आमचो देव जावन आसा आनी ताणें आमकां उजवाड दिला. वय आज तसो उजवाड आमी खाण घेवन आज मुखार सरता आसतना आमचे जिवीत सचमयाच्या हातात आमी समर्पण दिवन मागया. जावंक पुरो आमच्या जिवितान कसलेय कश्टांत आमी आसां जावंक पुरो, कसलेय खंत काडून आमी आसां जावंक पुरो, कसल्याय टेन्शनार आमी बसोन आसां जावंक पुरो, पूण आज हर एक आमचें वजें जे कितें वजें काण घेवन आज सकाळी फुडें आमी ह्या सोम्या मुखार आसता आसतना हर एक आमचें वजें त्या सोम्याच्या पांयां तळा आमी घालया. जेतना आमी आमकां संपूर्ण सोम्याक समर्पण दिता, आमचें हर एक जिवीत सोम्याच्या हातान समर्पण दिता. सोमी खंडीत जावन त्या जिवितांत हर एक आमच्या बऱ्याक पडच्या बरी करतलो आनी खंयच्या टायमार केदळा कितें करीचें म्हूण तो सोमी जाणा आसून आमचें जिवीत सोबीत सुंदर रितीन सुरंगार येतलो. तर आमी खंत काडची नाका, आमी भिवचें नाका. त्या मोरी मगदलेन आज कशें त्या शिसांक भेटोवंक गेल्ल्या वेळार ते खंतीन आसले, पूण आज आमी ती खंत पुरो सांडया. आमी त्या सोम्या सांगता आज ह्या पस्काच्या पयल्या सणवार आमी आसता आसतना सोम्याचो उजवाड आमी घेवया. सोम्या सांगता आमचे जिवन मुखार सोनोरूंक जाय आसले सर कृपा आमी मागया. सोम्यान आमच्या जिवितांत सबार रितीचे आसार्यां केल्यात, सबार रितीचे उपकार आमकां केल्यात. आमी सबार पोटी मागिल्ले आमकां मेळना म्हूण खंतीन आसल्या, पूण सोम्यान ऐन वेळार ते उपकार आमकां दिवन आमचे जिवीत ताणें सुरगार आयला. तर सोम्याक आमी अर्घां दिवया. सोम्यान आमकां जिविताचें देणें दिलां. आज सकाळी फुडें उठोन सकाळी फुडें सोम्याची स्तुती करचें. ह्या मॉर्निंग मन्ना मागण्यान सांगता मेळचें बरें तें करचें. ताणें बाग आमकां फावो केला. त्या सोम्याची आमी स्तुती कर 2 मिनिटां उडल्या ताळ्यान ताची स्तुती करया. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. हालेलुया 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 Hallelujah, कोणाला hallelujah. सोम्याची Diga, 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 Sonia diga, kata diga, kita diga, buka erkan kita Sonia Jesu tu sauna sa Sonia, Sonia sa jiwa sa jiwa Sonia Jesu diga, diga, kita Sonia, nasa diga, sometimes we fear na kita ucap diga, diga, sama diga, Sonia, kita diga. Sonia Jesu hari suan kita Sonia Jesu kale Hallelujah, pada hallelujah, Sonia Jesu hallelujah, hari hallelujah. ये का भाव बहनी को जाता था समर्पण देऊन मागता Sonia Jesu hari ये का भाव बहनीचे जीवित Hallelujah, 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 कोण hallelujah. तू Sonia Jesu आमचं एक दिवस वाढला तू जाऊन Sonia Jesu Hallelujah, hallelujah, hallelujah. कालच्या रितीकांचा वार सणा निघून गेले सोमयांचे आज सकाळीच उसवाड पळोवचे बाग तांकां फावो जावना सोमयांचे पण तुवें आमच्या पांयां देऊन सोमयांचे आज सकाळी फुडें आमकां उठन सोमयांचे सांगता एकठांयलाय सोमयांचे ह्या माध्यमा मुखार सोमयांचे आमी विविध आज सांगता जमल्या सोमयांचे विविध कुटुंबाचे आमी एका मनाचे जावन आज सकाळी फुडें सोमयांचे संसाराच्या सदस्या पासून तसेच आमच्या सदस्यापासून आमी मागो हांगासर आमी सांगता संताना सोमयांचे तुझी आशीर्वाद आमचेर तू वच सोमयांचे तुझे आशीर्वाद तुझे शिवर सोमयांचे आमच्या ह्या मागण्याचेर तुझे वळण येऊ दे सोमयांचे सोम्या हात सदांच तू आमकां तुझ्या गप्पान आरोन घे सोमयांचे हालेलुया हालेलुया Hallelujah, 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 hallelujah. Kasumyanchi suhra, kasumyanchi subahima, kasumyanchi suman, kasumyanchi dan, kasumyanchi Jesus, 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 पवित्र समयाचे सुहार्या Jesus, समयाचे Jesus, त्याला सदा हर एक भावने तो अभिषेक समयाचे तुझे अभिषेक समयाचे तुझे त्या पवित्रतेचे साथ देण्याने समय आमका हर एक लागवड समयाचे समय जिबेचे देण्याने तुका अर्घां दिवन समयाचे तुझी स्तुती करून तुझे होळाक समयाचे हर एक लागवड आयती कर समयाचे समयाचे आमचे मन तू उसवाडाय समयाचे आमचे काळसा मना समयाचे तुझे ते गोड समयाचे मोगाक आम्ही आशोम तुझ्या मोगात आम्ही बुडोम तुझ्या सांगत असता आम्ही जीव आमका हर एक लागतो फावो कर समयाचे हालेलुया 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 thank you Jesus thank you Jesus hallelujah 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 hallelujah
Hallelujah. Sangat amnia sasnacha bapa how to kuta hindi kuta jindi amcha samya ni sadwandara akon ne de bakkacha संसाराच्या भक्तांच्या परीक्षणा बसत ह्या पहिल्या खणात आम्ही भेटून देऊया आम्ही समयाचो आशीर्वाद आमच्या कुटुंबाचेर आम्ही मागून घेऊया आमचे कुटुंबा आज त्या समयाच्या हातान समर्पण देऊन मागया कुटुंबात कसलेय समस्या आसा जावंक पुरो कुटुंबात कितेंय आम्ही प्रॉब्लेमाक सांभाळल्या जावंक पुरो ह्या वेळार समयाच्या हातान आमच्या कुटुंब आम्ही घालया आमच्या कुटुंबात जावंक पुरो घोव बायले मध्ये समाधान ना भुरगीं सांगिल्ले आयकनान जावंक पुरो या भाऊ भयणी मध्ये कितेंय मनस्ताप आसा जावंक पुरो कोणच्या एका ल्हान कारणा खातीर कितेंय जाल्ले ते अजून मनान दर आम्ही ते आसाव जावंक पुरो ते हर एक समयाच्या हातान समर्पण देऊन आज आमच्या कुटुंबाच्या हर एका सान्याचेर ते देवाचो आशीर्वाद आम्ही मागून घेवया ल्हानातान व्हडा म्हणसर हर एका कुटुंबाच्या सान्यांक समयाच्या पांया तळा आम्ही समर्पण दिवया जावंक पुरो आमच्या कुटुंबाने आम्ही काम नासतानाच कुस्टो नासाव जावंक पुरो आज समयाचो आशीर्वाद आमच्या कामाचेर देवून येवं दी म्हणून मागया आम्ही वस्तीकरच्या हो गाव समयाच्या हातान समर्पण दिवया ह्या गावांचेर चड आनी चड आशीर्वादान देवून येवं दी बंद जाल्ले प्रोजेक्टां परत ओपन जावं दी काम नासलेल्या लोकांक परत एक पुढचें काम मेळूं दी म्हणून मागया आनी जे कोणें आमचे कडेन मागोवंक सांगला हर एकल्यांक समयाच्या हातान समर्पण दिवन ह्या पहिल्या काळान समयाचो आशीर्वाद हर एका संगतीचेर हर एकाचेर आज आमी जावंक पुरो खंयसरी भायर भितर पेता सोमी आमच्या मुखल्यान आसून तसो आशीर्वाद आमचेर घालून दी म्हणून मागया हर एकाचेर समयाचो आशीर्वाद मागून हो हे देवाचे उतर आमी 3 पोटी रिपीट करया आयसाया 70 सर्वेच तुझो संबंध इस्रायेला पवित्र देव सर्वेच तुझो देव ज्या फायद्याची चलयता आयजाया 48 सर्वेच तुझो संबंध इस्रायेला पवित्र देव अशें म्हणटा हांव सर्वेच तुझो देव ज्या फायद्याची तुवें चलोवंक जाय वाटेर चलयता आयजाया 48 70 सर्वेच इस्रायेलाचो पवित्र देव म्हणटा हांव सर्वेच तुझो देव ज्या फायद्याची तुवें चलोवंक जाय त्या वाटेर चलयता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्यांच्या कष्टाची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून आमची सगळ्या संसाराची काकूट कर बाबा जेजूच्या कठीण कष्टाच्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापासून बाबा हांव तुका भेटयता तुज्या आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्णपासून दुसऱ्या कणात आम्ही समर्पण दिवया
आमच्या स्तर भुरग्यांक युवक आणि युवतीक आज आमची भुरगीं खंयसर आसात, कसली वाडतन चलोन आसात, देवाचें उतर ती वाचतात की इगर्जीक वयतात की आमी एक घडीभर नियाळया. साबार जाणां पेरंट्सांनी आमी सांगलें आयकलां, भुरगीं मिसा मागण्या वचनात, देवाचें उतर वाचिनात, घरान सांगिल्लें आयकनात म्हणून. आज जाल्यार हर एका भुरग्यांक आमी सोमयाच्या हातान समर्पण दिवया. सोमया आज तांच्या सांगाता रावतलो, तोच ताचो जणवयचो आत्मो त्या भुरग्यांचेर घालतलो आनी कितें बरें कितें पाड म्हणलें त्या भुरग्यांक आज तो सोमी शिकयतलो. जेन्ना आमी आमच्या भुरग्यांक सोमयाच्या हातान समर्पण दिवन मागता, सोमीक संपूर्ण कंट्रोल त्या भुरग्यांचेर करतलो. आमी आमच्या भुरग्यांक सोमयाच्या हातान समर्पण दिवया. सोमी जावं दी तांचो आदार. सोमी तांच्या मुखल्यान वचून त्या भुरग्यांक कितें बरें कितें पाड म्हणलें समजणी तांकां दिवं दी म्हणून भुरग्यांक आमी सोमयाच्या हातान समर्पण दिवन मागया. साबार जाणां भुरगीं शिकपांत आसतात आसात, शिकतात ती पूण तांकां शिकयल्ल्यान थोड्या पुरच्या मोतींत उरना. असल्या भुरग्यांक आमी सोमयाच्या हातान समर्पण दिवया. साबार जाणां भुरगीं एग्जामांनी जावन रिजल्टाक राखून आसात आनी खंयचो बेस विंचो म्हणल्यार कन्फ्युजनार ती आसात. आज तांचे मुखार 2-3 वाटो येत आसतना तांकां खंयचे वाटेर वचचें म्हणल्यार ती कन्फ्युजनार आज ती काडून आसात. तो कन्फ्युजन आज जे कितें तांच्या मोतीन तें कन्फ्युजन आसा सोमी खाण पयस उडोवन दी. तसो जणवयचो आत्मो त्या भुरग्यांक आज खंयची वाट बरी म्हणली तांकां विंचून एक अवकाश दिवं दी म्हणून मागया. साबार जाणां युवक युवती सैरीक सोदून आसात. साबार जाणांनी आज काजार आसा बेसा खातीर ती तयार करन आसात. असल्यांक हर एकल्यांक सोमयाच्या हातांत आमी समर्पण दिवया. आमची भुरगीं जावन आसात आमचो फुडार, ती जावन आसात आमची नागरीक, मुखले आमचे फुडार चलोन उरची आमची नागरीक जावं दी म्हणून आमी मागया. साबार जाणां भुरगीं आज वायट वाट धरन आसात. जावंक पुरो त्या इंटरनेटार येवचें नाका जाल्ल्या पिंतोरां पळोवन आपल्या जिवान ती आज पिड्ड्यार करन आसात. जावंक पुरो आवय बापायन सांगिल्ल्या उतराक ती मान दिनात. आज ती आवय बापायक आयकनासतना पाटी उलयतात आनी आवय बापायनी आज हेरां मुखार तांची तकली आज कोंताक घालून चलचेतलें परिस्थिती साबार जाणां आवय बापूय आज फेस करन आसात. जाल्यार हर एका भुरग्यांक आमी सोमयाच्या हातान समर्पण दिवन मागया. भुरगीं जावं दी आमचो फुडार. आमच्या भुरगींक कितें बरें कितें पाड म्हणलें तांकां आज समजणी येवं दी. तसो जणवयचो आत्मो त्या भुरग्यांक आज गायड करून दी म्हणून हर एक आमच्या भुरग्यांक युवक युवतीक हर एकल्यांक सोमयाच्या हातान समर्पण दिवन हे देवाचें उतर आमी 3 फावटी रिपीट करया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाबा.
कृष्णाच्या बाप्पा परिपूर्ण बसत. ह्या तिसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊया. विविध रीतीच्या प्रॉब्लेम आम्ही संपडून असा, विविध रीतीच्या कष्टाने आम्ही असा हर एक आमच्या समस्या सुमियाच्या हातात आम्ही समर्पण देऊया. प्रत्येक तरान सबार जणा काम नसताना आज कामाच्या सोदण्यार असतात. संपूर्ण कितल्याशा दिसांत एका कामा खातीर ती राखून असत आणि वेट करना असत. इंटरव्यू कॉल येता म्हणून राखून आज तोकन गेल्ल्यान सांगपुरो. सुमिया तुवें सांगला सुमिया जिजू आमच्या बाप्पा म्हणल्या मागण्यान आमचो दीस पडतो ग्रास तू आमकां दिताय म्हणून. होय सुमिया जिजू आज काम नसताना दीस पडतो ग्रास सोडून कष्ट अशा हर एका भाव भयणीक तुझ्या हातात आम्ही समर्पण दिता सुमिया जिजू. तांकां आजच आयच्या दिसा सुमिया जिजू तांची सेवी तूं एप्रूव कर. तांकां जे कितें काम फावो जावंक आसा ते तूं फावो कर म्हण मागता सुमिया जिजू. तशेंच सबार जाणां कामा कडेन मस्त कश्ट दगदणे भक्ती आसा सुमिया जिजू. जावंक पुरो एक्स्ट्रा काम करयता सुमिया जिजू. तांकां एक्स्ट्रा पे करिनात. जावंक पुरो तांकां कामा लागीं विविध रीतीच्या कष्टांनी ती आसा. जावंक पुरो जावंक पुरो सांबाळ तांचो होल्ड केला, सांबाळ दिनात. सबार जाणांक 2 म्हयन्यांत 3 म्हयन्यांत 6 म्हयन्यांत सांबाळना सुमिया जिजू. जाल्यार हर एका भाव भयणीक तुज्या हातात आमी समर्पण दिवन मागता सुमिया जिजू. तुझेच उतर सांगता सुमिया जिजू. धैर्य सांडलेल्यांक सर्वेस पोर लागी आसा, खंतीन बुडलेल्यांक तो निवारता म्हणून. आज सुमिया जिजू ही भाव भयणी सबार जाणां खंतीन बुडोन गेल्यान सुमिया जिजू. आज तांची खंत निवरोंक तूं तांच्या सांगात आसाय सुमिया जिजू. तूं गंडी जावन आज तांची खंत पयस करतलय म्हण आमी पाती येता सुमिया जिजू. सबार जाणां कामाकडे फोट फिर्यात मान सुमिया जिजू. तांचेर केस घालून सुमिया जिजू ती आज कश्टन आसात. जावंक पुरो तांच्याकडे आज रेसिडेन्स ना, जावंक पुरो तांच्याकडे आज सिव्हिल आयडी ना सुमिया जिजू. भायर भितर वेताना या चॅकिंगेच्या टायमार सुमिया जिजू तूं बियान मेळ्ळ्या बरी सुमिया ती व्यक्ती आसा सुमिया. तूं आज तांच्या सांगात रावन तांचो आसरो तूं जा सुमिया जिजू. कित्याक कीर्तन 25 तूं सांगता देवा हांवें तुजेर विश्वास दवरला, म्हाका निराशी जावंक दिनाका, म्हज्या दुस्मनाक म्हजेर सै पडूंक दिनाका म्हूण तुजें उतर सांगता सुमिया जिजू. आज सुमिया जिजू ती भायर भितर वेताना तूं तांच्या सांगात राव सुमिया जिजू. या जे कितें ती प्रॉब्लेम्स आसात की तांकां त्या प्रॉब्लेमांतून तूं बेगीन भायर काड सुमिया जिजू. सबार जाणां आज सिव्हिल आयडीच्या एड्रेस चेंज खातीर मस्त कश्टात आसा सुमिया जिजू. थंयसर ते एड्रेस प्रूफा खातीर व्हरून वता आसतना सुमिया जिजू काले ना काले समाना ती सिग्नेचर समाना आनी जे कितें समाना म्हूण सुमिया जिजू ती आज तांकां पाटी धाडटी आसा सुमिया जिजू. आनी ती आज तांचो एड्रेस चेंज जावच्या खातीर मस्त कश्टन आसा सुमिया जिजू. हर एकल्यांची कश्ट सुमिया तुवें पळयलाय सुमिया जिजू. तुवें आमची दुकां आज तुज्या सिस्टलीन बरें दवरलाय सुमिया जिजू. आज आमच्या खातीर जुस्तो कोणूच ना, फकत तूं मात्र एकलोच सुमिया जिजू आज आमच्या खातीर झुजतलोय. निर्गमन 14:14 सांगता सर्वेस पोर तुमच्या खातीर झुजतलो, तुमी शांत रावा म्हणून. पळय सुमिया जिजू आमच्या हर एक समस्ये तुज्या हातांत आमी समर्पण दिवन आमी शांत बसता सुमिया जिजू. आज तूं आमच्या खातीर झुजोन आमकां तूं न्याय कर दितलोय म्हणून आमी पाती येता सुमिया जिजू. खंडीत तूं आमच्या मध्ये आज न्याय कर दिवसो देव आमच्या मध्ये तूं आसाय म्हण पाती येवन देवाचें उतर आमी 3 फावटी रिपीट करया. Leviticus 26 जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमच्यानी कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमच्यानी कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावर आमच्यानी कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्यानी सगळे संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्यानी संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात आमच्यानी सगळे संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात
आमच्यानी सगळ्या संसाराची घाकरीत कर बापा. बापा. जेजूच्या तुझ्या कठीण कष्टांच्या कामामध्ये फात आमच्यानी सगळे संसाराची घाकरीत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाठीमागे फात आमच्यानी कर बापा. ससल्याच्या ज्या बापा त्या सवट्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया सर आमच्या पिढेस्त भाऊ बहिणी पसत आज सबार जण भाऊ बहिणी विविध रीतीच्या पिढ्यांनी कष्टोन असतात. उडास आम्ही खडया सबार जणांनी आमच्याकडे विविध रीतीच्या पिढे खातीर मागोंक सांगला. जावं पुरो कॅन्सर पिढेन कितलेशी जण आज कष्टोन असतात. विविध आस्पत्रेने ती आज विविध रीतीचे ट्रीटमेंट काढून घेऊन असतात. फ्रँकलिन म्हणलो भाऊ फाल्यांच्या दिसा ओपन हार्ट सर्जरी करूंक वयते असा. ती ओपन हार्ट सर्जरी करता असताना सोमी ताच्या संगाता रावून दी आणि कोण सर डॉक्टरां नर्सां त्या ओपन हार्ट सर्जरीक ताका हेल्प करता असतील थंयसर सोम्याची हजारपण आसूं दी की तेंच कॉम्प्लिकेशन्स नसताना बऱ्या तरेन ताची सर्जरी जावन बऱ्या तरेन ताणें आपल्या कुटुंबा सांगाता जियोंक जाय आसली सर करपा सोमी ताका फावो करून दी म्हणून मागयान. तशेंच संतोष म्हणलो भाऊ 3rd स्टेज कॅन्सरांत आसा आणि किमो काण घेते आसा सोम्यान जिसू. तशेंच सबार जाणां भाऊ भयणी आज 3rd स्टेज कॅन्सर 4th स्टेज कॅन्सरान किमो काण घेवन आसा सोम्यान जिसू. सोम्या ते किमो काण घेत असताना ती गोष्टीची दूख सोम्यान जिसू विशेष जावन आसा आणि तू ताची दूख ती पयस करूंक शकताय सोम्यान जिसू. तुझें उतर असं सांगता आपल्या उतरान तुवें झरिये कापिडेस्तांक आपण गुण केले म्हणून वय आज सोम्या तुझे उतर दाण एका पिडेस्तांक तू गुण कर सोम्यान जिसू. विविध रीतीच्या पिढेनी आसा कसली पिडा म्हण तू एकलो जाणा आसाय सोम्या. आपली ही कूड तुवें तुझ्या सारख्या आणि स्वरूपाची कर्ण एक सुबीत सुंदर रितीर तुवें सुरंगारयल्ली सोम्यान जिसू. आज जावं पुरो ह्या कुडीन खंय सर्गी कितें जावन सोम्यान जिसू कसले की पिडेंत या कष्टोन आसा सोम्यान जिसू. असल्या हर एका पिडेस्तांक तुझ्या हातांत आमी समर्पण दिवन मागता. आमच्याकडे मागोंक सांगल्या हर एका पिडेस्तांक सोम्याच्या पांयां तळा ह्या वेळार दवया कित्याक देवाची ती दैवीक काकळत आज ताच्या त्या कुडींतान वाळचें तें रगत त्या पिडेस्त तांच्या खंयसर तांकां पिडा आसा गे थंयसर तें देवून येवं दी तें वळोन येवं दी आणि तांच्या कुडींत आसले ते पिडेचे सेल ह्याच वेळार मरून वचूं दी आणि तांकां बरी नवी भलायकी मेळोवन दी म्हणून मागया. आज सबार जाणां ल्हान ल्हानशीं भुरगीं आज पिडेंत आसात ती कष्टोन आसा सोम्यान जिसू. ती भुरगीं आवयच्या उस्क्यार आसा जी जाल्ली ती आज ते इन्क्युबेटरान या त्या ICUंत ती कष्टोन आसात. सोम्या असल्या हर एकल्यांक सोम्यान जिसू तुझ्या हातांत आमी समर्पण दिवन मागता. आज पिडेंत आसली ती उठोंक जायना डॉक्टरांनी सांगला जावं पुरो तुमच्या मोगाच्याक आज आपया आणि चड दीस ना म्हूण डॉक्टरांनी सांगला जावं पुरो. पूण सोम्या ही कूड रचली तुवें जावन आसा आणि तू वयसाचो वयस आज आमच्या मध्ये आज्यापा करसो तू धनी तू जावन आसाय. आज जी कोण उठोंक जायना म्हणून आसात कष्टोन आसात की ती तुझ्या उतरांनी बरी जावन ह्या राष्ट्राची सोम्या परत एक वर्षी ती फुडारी जातली सोम्या आणि तुझी पर्सा जाऊन ती आज परिवर्तन जाऊन सोम्या तुझे आशीर्वाद घाल म्हणून हर एका पिडेस्तांक सोम्याच्या हातान समर्पण देऊन हे देवाचे उतर आम्ही रिपीट करूया. Many nations आमच्या आणि सगळ्या संसाराची काकळत कर बाबा. आमच्या सगळ्या संसाराची जेजू
आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कापूर कर कर बाबा जेजूच्या कटी बचाव हमारी पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जिसुच्या कटी कष्टाच्या बचाव हमारी पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जिसुच्या कटी कष्टाच्या बचाव हमारी पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जिसुच्या बचाव हमारी पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जिसुच्या कटी कष्टाच्या हमारी पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा जिसुच्या कटी कष्टाच्या बचाव हमारी पार आमची आणि सगळ्या संसाराची कापूर कर बाबा कृष्णाच्या भावाकडे अकरेच्या कणात आम्ही जाता जाल्यार दिमी आमी घालया मागया आमी आज प्रत्येक जावन आमच्या बापा साहेबाच्या अथम्याक ससनाचो विषय समी फोव करून दे म्हण मागया आज रोमान ताची निकेपाची रीत चलते आसा बऱ्या तरान जावन दी म्हणून मागया आणि खाली पडलो तो जागो परत एक बरो पाप साहेब आमकां चुनायत जावन आमच्या ह्या परसाक सोलोंक परत एक नवो पाप साहेब चुनायत जावन दी म्हणून आमी मागया आमी हर एका कार्दिनालां पासत बिस्पां पासत आमच्या ह्या साका पासत हर एकल्यांक सुमयाच्या हातांत आमी समर्पण दिवन मागया प्रत्येक तरांत मागया आमी आमकां मागण्याक मिसा मागण्याक बोंद सुवात परत एक फावटी ओपन जावन दी आमकां परत मीस मागणें करूंक जाय आसली हर एक करपा समी फावो करून दी म्हण मागया आमच्या पिरगज विगारांक वस्तीकरणाच्या हर एका विगारांक सुमयाच्या हातान आमी समर्पण दिवया परत एक फावटी जे कितें गरजो काण घेवन आमी आज हांगासर आसांगे सुमयाच्या हातात आमी समर्पण दिवया जावं पुरो विविध रीत साबार जाणांनी आमकां विविध रितीच्या गरजां खातीर मागोवंक सांगला ह्या पिटिशन बॉक्सान साबार जाणांनी पिटिशनां घालान हर एक पिटिशन सुमयाच्या हातांत आमी समर्पण दिवया सुमी आज तांचे गरजो कितें आसा तो जाणा आसा सुमी तांच्या गरजांक आज पावोवन दी म्हणून मागया आमच्या कुटुंबान कितेंय उणेंपण आसला जाल्यार ते आमी सुमयाच्या हातान समर्पण दिवया परत एक फावटी आमच्या कुटुंबाच्या हर एका सांद्यांक सुमयाच्या हातान समर्पण दिवया आमच्या भुरगीं बाळांक आमच्या भाव भयणीक आमच्या शेजाऱ्यांक हर एकल्यांक सुमी आज आपडून दी सुमयाची ती दैवीक सतत आज हर एकले अनुभव करून दी आमच्या कुटुंबात कितें आसले गुणेपण सुमी ताच्या आज अमोलीक रक्तान धुवन नितळ करून भरतीकर दिवन दी म्हणून मागया साबार जाणां सिव्हिल आयडीच्या इश्यूर आसात केसीच्या प्रॉब्लेमार आसात आख्खा रिन्यू करूंक आसा जे कितें मुखल्या हप्त्याने आमी प्लॅन्स घालना सावंगी मुखल्या हप्त्याचे कितें आमची योजना सावंगी आसात हर एक सुमयाच्या हातान समर्पण दिवया हर एक योजन सुमी ताच्या टायमा प्रमाणे फुलफिल करून दी म्हणून मागया साबार जाणांनी आमच्याकडे मागोवंक सांगला विविध गरजां खातीर हर एक सुमयाच्या हातान समर्पण दिवन सुमी आज आमच्या मध्ये आजापां करतालो आज आमच्या सांगात तो आसून आमच्या मदेन तो चलतालो आमच्या मदगात तो आसतालो म्हण पातयेवया आणि जे कितें आमचे इंटेन्शन आसात हर एक इंटेन्शन सांगात घाल हे देवाचे उतर आमी 3 फावटी रिपीट करया Psalm 22, Psalm 22, जिसुच्या
जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत करा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत करा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत करा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामार्फत आणि सगळ्या संसाराची काकूत करा. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या काकूत करा. जेजूच्या कष्टामार्फत सगळ्या संसाराची काकूत करा. जेजूच्या कठीण कष्टामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत करा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कष्टामार्फत सगळ्या संसाराची काकूत करा. Hallelujah. Hallelujah. त्यांची जीवित कुठल्यांची वेतनाच्या नंदन सावते सबार सण असं मी यांची सुबुकी आज विविध तिच्या कष्टाने असा असं यांची हर एक लया लेणी असल्या भाऊ बहिणीच्या तुम्ही यांची सुद्धा किती गरज असतात की समयाची ते गरज हर एक समया तुझ्या पायांतळा आम्ही समर्पण देऊन मागता समयाची तू जाऊन असाय आमचं अस्त्र आणि आमचं आधार समयाची आमच्या हर एक गरज सांगतो पावन आमका आमची जे किती आमचं गरज असतात ती म्हणले तू आमच्या टाइमार समयाची सुद्धा आमचं कर दिवस धनी आमच्या मुखात असाय समयाची आमच्या जीवित तुझ्या हातात समर्पण देऊन आम्ही मागतो हालेलुया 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 आमच्या माय सावनच आहे आमच्या विनाची कच्ची सदा आमच्या अवैध आहे आमच्या घर सांगतो पावन आमच्या समर्पण देऊन मागता नमान बरी एक पेन बदले समी तुझे सांगता स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या खुशी चेंजेस पाप साहेबाच्या आत्म्याक सस्न सविष्य एक मागे आम्ही सस्न सविष्य आणि निरंतरी प्रकाशाचे बंगले समाधानांचा साथ विषय घेऊन देत आमेन सस्न सविष्य दितका येसुया निरंतरी प्रकाशाचे बंगले समाधानांचा साथ विषय घेऊन देत आमेन निरंतरी प्रकाशाचे बंगले समाधानांचा साथ विषय घेऊन देत आमेन नमान बरी एक पेन बरले समी तुझे सांगता श्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या खुशी चेंजेस महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Have a blessed day.